कोगो आदमी रहना मकुल। दूगो रहना को सचिन। दूगो रहना कौन सुअर के लइका उ कुल दूगो रहना को आ तू कुल 3 गो फिर भी वापस आ गिला को का सोच के लक कि सचिनवा खुश होई तो उनके गब्बर के पकौड़ी खियाई आ संगम में छोला समोसा खियाई। धिक्कार बा तो उनके जिंदगी पर। अरे ओ सूरजा हमारे ऊपर मोदी कितना इनाम रखले बना रे? पूरे 5 रुपया सचिन। ई इनाम हमारे ऊपर रखल बा मालूम बा का है? ताकि 5-5 किलोमीटर दूरी पर और कटेला तो बटीदार कहे न काट ले ना सचिनवा के जियान कर दी। और ये तीनों हरामजादा सचिन के नाम पूरा मिट्टी में मिला दिया ना को। एक सजा मिली तो इनके बराबर मिली। को गोली बाय करे भीतर, को गोली बाय करे भीतर। छोगो सचिन भैया। 6 गोली ये करे भीतर बा। 6 गोली आदमी 3। बहुत ना इंसाफी बाटे। अब ठीक बा। हाँ अब ठीक बा। अब एकरे 3 खाना में गोली बा आ 3 खाना में गोली नाई बा। अब एके घुमाई बा। अब एकरे अंदर गोली कहाँ बा कहाँ नहीं हमके कुछ नहीं मालूम। हमके कुछ नहीं मालूम। ये बंदूकी के भीतर 3 गो जिंदगी और 3 गो मौत बा। बच गई साला। यो बच गई साला। तोर का रे गठवा। सचिन हम तोरे संग संगम में समोसा खा लेने सचिन। अब गोली खो। बच गई साला। तीनों का तीनों बच गई ना कु। तीनों का तीनों बच गए ना कुछ।